ఈరోజు ఆదివారం రోజు సూర్య అష్టకం చదువుకుందాం. శ్రీ ఆంజనేయ స్వామి గుడిలో మనం సూర్యదేవ అర్చన అష్టకం చదువుకుందాం. ఓం ఆదిదేవ నమస్తుభ్యం ప్రసిద్ధ మమ భాస్కర దివాకర నమస్తుభ్యం ప్రభాకర నమస్తుతే సప్తాశర్వధా మారుడం ప్రచండం కశ్యపాత్మజం శ్వేతాపద్మాధరం దేవంతం సూర్యం ప్రణమామ్యం లోహినీరత మారుడం సర్వలోక పితాహమం महापापरं देवान्तं सूर्यं प्रणमाम्यं त्रैगुणां च महाशूरं ब्रह्म विष्णु महेश्वरं महापापहरं देवान्तं सूर्यं प्रणमाम्यं बृंहितं तेजस्सं पुञ्जवायुराकाशमेव च प्रभुस्त्वं सर्वलोकानां तं सूर्यं प्रणमाम्यं बन्धुका पुष्पसङ्काशं हराकुण्डलभूषितम् एकाचक्राधरं देवन्तं सूर्यं प्रणमाम्यं तं सूर्यं लोकाकर्तरं महातेज प्रदीपनं महाभावहरं देवन्तं सूर्यं प्रणमाम्यं श्रीविष्णु जगदन्नाथं ज्ञानविज्ञानं मोक्षदं महापापहरं देवान्तं सूर्यं प्रणमाम्यं सूर्यष्टकं पठे नित्यं ग्रहपीडा प्रणाशनम् अपुत्रो लभते पुत्रं दरिद्रो धनावत् भवेत् अमिषं मधुपानां च यः करोति रावेर्दिने सप्ता जन्म भवद्रोही जन्म जन्म दरिद्रता श्रीलैल मधुमांसानि ये त्याजन्ति रावेर्जनेन व्याधिशोक दरिद्रं सूर्यलोकाञ्च गच्छते। ओम सूर्यष्टकं ओम सूर्यनारायणाय नमः सूर्यनारायणाय नमः ओम सूर्यनारायण नमः सूर्यदेवाय नमः ओम नमो सूर्यदेवाय नमः। श्री लक्ष्मी अष्टकं चदुकुंदाम। श्री अम्मवारी लक्ष्मी कटाक्ष फलसिद्धिरस्तु। ओम श्रीं लक्ष्मीं ओम लक्ष्मी शिरा समुद्रा रजातनयं श्रीरंगदामेश्वरीं दासीभूता समस्ता देवावनितं लोकैकदीपान् कुरुं श्री मन्मदा कटाक्ष लब्धा युवा ब्रह्मेन्द्र गंगाधरं तत्त्वं त्रैलोककुटुम्बिनीं सरसिजं वन्दे मुकुन्दा प्रियं। नमस्ते स्तुतो महामाये श्रीपीठसुरापूजिते शङ्खचक्रागदा अस्ते महालक्ष्मी नमस्तुते। नमस्ते गरुडारूढे ढोलासुरभयङ्करे सर्वपापहरा देवी महालक्ष्मी नमस्तुते। सर्वज्ञे सर्ववरदे सर्वदुष्टाभयङ्करे सर्वदुःखहरे देवी महालक्ष्मी नमस्तुते। सिद्धि बुद्धि प्रदे देवी भुक्ति मुक्ति प्रदायिनी मंत्रामूर्ति सदा देवी महालक्ष्मी नमस्तुते। आजांतरहिते देवी आदिशक्ति परमेश्वरी यो अग्ने योग संभुते महालक्ष्मी नमस्तुते। स्थूल सूक्ष्म महारौद्रे महाशक्ति महोदरे महापापहरा देवी महालक्ष्मी नमस्तुते। पद्मासनास्थिता देवी परब्रह्म स्वरूपिणी परमेश्वरी जगन्माता महालक्ष्मी नमस्तुते। श्वेतंबरधरे देवी नानालंकार भूषिते जगस्थिते जगन्माता महालक्ष्मी नमस्तुते। ओम महालक्ष्मी नमस्तुते। ओम महालक्ष्मी धनलक्ष्मी कुबेरलक्ष्मी श्रीलक्ष्मी भाग्यलक्ष्मी सौभाग्यलक्ष्मी। ओम श्रीमा विष्णुपादवल्लभे नमो नारायणे। ओम श्रीमात्रे नमः। ओम नमः शिवाय। ओम नमो नारायण। ओम श्रीमात्रे नमः। ओम धनलक्ष्मी नमः। ओम देवताकार्य सिद्धार्थं समास्तंभासमुद्भवं श्री नरसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्ते। लक्ष्मीलिंगित वामांगं भक्तानां वरदायकं श्री नरसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्ते। अंतरामलाधारं शङ्खचक्राब्जयायुधाधारिणं श्री नरसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्ते। स्मरणः सर्वपापाग्नं कंदुजा विषानाशनं श्री नरसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्ते। सिंहनादेन माता दिग्दन्दिभयानाशनं श्री नरसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्ते। प्रह्लादवरदं श्रीशैलेश्वर विदारिणं श्री नरसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्ते। पूराग्रहे पीडितानां भक्तानां भयप्रदं श्री नरसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्ते। वेद वेदांत यज्ञेशं ब्रह्म रुद्रादिवन्दितं श्री नरसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्ते। या इदं पठेत् नित्यं ऋणमोचनसज्ञतम् अन्ध्वनि जयते सत्योधनं शीघ्रमावप्नयेत्। ओम लक्ष्मी नारायण गोविंदा गोविंदा।
ఓం లక్ష్మీ నారసింహ గోవింద గోవింద